Praise the Lord. Praise the Lord. Bagian kursusiplueni orang Nram कामचिदेवा आमच्या मनातले आमच्या बापाचे आत्मानतले पिताचे आणि बापाचे पवित्रात्म्याचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नवी आमेन. समेच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि पवित्रात्म्याचे नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या माया खाती विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळे आमेन. आमेन. आपले सुमियाची साकर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाऊ नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगाता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या माया खाती विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळे आमेन. आणि देवाचं पोत मनीस झालं आणि आमच्या नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू Bagaimana dia tahu cuma bapak yang kata dunia negara tanya macam sebelah भगवंती देवाचे माय आम्हापासत विनंती कर ख्रिस्ताच्या kita अवसानाखाली punya kami berpengaruh Magi Yesunya bagian bertiga bar di luar minggu दिल्यावरी तुझ्या पुतान ख्रिस्तान शपन घेतले आम्ही जणसला त्याच्या कष्टाने सुसार जीवनाच्या आनंदा कमी पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून मागता त्याच ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये पाहता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बुडव्या म्हणजे रखण्या सर्गीच्या दयेन मका दिलाय तुझ्या तपेन म्हणजे मौत वाडाय मका राज संभाल सगळे आमेन. आमेन. असण्याचं विषय तंका येसुम्या आणि निरंतर आसनचे कंपनी समाधानाचं रत्ने विषय घेऊन देत आमेन. सत्मंता देवा विचार असणारा आणि जेजू ख्रिस्त त्याचे क्लास होता आमच्या तुम्ही तो पवित्रत्म्यावरील गर्दी संभालो अंकुर प्रेताम धर्मालो काताने कष्टातले अंतका कुठला सडलो तो मेलो अंतकाने केपिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिथे मेल्यांतलो परतून जीवन झालो सर्ग्या सडलो सर्पदे दादे बापाच्या उजव्या बसला संतांचे आणि मेल्यांची पुजरे येतालो सत्मंता पवित्रत्म्या कतली पैसबे भक्तांचो एकता भक्तांचे मक्षाने कुडीचे जीवनपण सजनाचे जीवित आमेन. पुढीचे जीवनपण कृष्णाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज संपय तुझी खुशी सरगार जा तशी संसारात जा नमान मरिये कृपेन वरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू Bagaimana Maria dapat cuma bapak yang kata dunia negara tanya macam sebelah amin. नमान मरिये कृपेन वरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू Bagaimana Maria dapat cuma bapak yang kata dunia negara tanya macam sebelah amin. नमान मरिये कृपेन वरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू Bagaimana dapat cuma bapak yang kata dunia negara tanya macam sebelah amin. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा सदा सर्वदा आमेन. आमचे दोळे आम्ही तांच्या आमच्या काळजाचेर हात आम्ही दवरुया जेजूचो तो मीठ लोक आमच्या मोतीने हाडया ताची जाणवाय
तसो तो अपरिमित मोग आम्ही नियाळे. Psalm 136 verse 7. व्हड दिवे ताणे रचले, कित्याक तसो मोग ससनाक तकता. आयचो सूर्य आमच्या जिवितान ताणे उद्देश केला. त्या सूर्यावर आमच्या तोंडार किरणां पावली. ताच्या रचनेवरवी आमच्या जिवितांत आज उजवाड पावलो. आज आम्ही ताची रचना, त्या आमच्या रचणाराक अर्गां दिवया. ताच्या जाणवायेन ताणे आमकां रचले आणि आम्ही ताची सोबीत रचना जावन आसा. अति उत्तम रचना जावन आसा आणि प्रिशियस मोलादीक जावन आसा. त्या आमच्या सोम्याक आमी अर्गां दिवया. आयच्या दिसा सकाळी फुडें उठोन आमी ताची वाट पळोवंक हेच्या पयलेंच तो आमकां राखोन आसा. म्हजें भुरगें, म्हजें धूव, म्हजो पूत आज म्हाका मेळोंक येता म्हणल्यार तो राखोन आसा. तो संतोष पावता आमच्या येण्याद्वारी, कित्याक आमी ताका अर्गां स्तुती दिवंक फावो न्हय तरी तो म्हणटा, तूं म्हाका मोलादीक. यू आर प्रेशियस टू मी म्हणटा. त्या आमच्या सोम्याक आमी नियाळ्या. गडीभर आमी नियाळ्या. कितलीं जपां ताणें आमच्या जिवितांत केल्या. ल्हान ल्हान अजापांय करचो आमचो सोमी आमकां कळीचच जायना. आमच्या जिवितांत कितें बरें घडटा म्हणलें थोडे फावटी. जेजूचो मोग आमी नियाळ्या. हर एक घडी तो आमकां आमच्या विशयान चिंता तो, आनी कसल्याच विशयान तो चिंता न्ही. Psalm 37 verse 4. तुजी वाट सर्वेस्पराची परती, ताचेर विश्वास दवर आनी तो सगळे करतलो. वय आयचो हो दीस आमी ताका समर्पी. आयचे आमचे दिसाचे राटावळी ताका समर्पी. कित्याक ताचेर आमी विश्वास दवरल्यार सय तो सगळें बरें करतलो. तो आशेता केवल आमचो मोग. त्या जेजूक काळजांत हांव स्वीकार करया. तर जेजूक आमी सांगया, आयच्या दिसा तूं म्हजे सांगाता राव जेजू. आयचो हो सोबीत दीस तुका हांव समर्पिता जेजू. आयचे दिसाचे कश्ट दूख तुका हांव अर्पिता जेजू. म्हजे कुटुंब तुका अर्पिता. म्हजी भुरगीं बाळां तुका अर्पिता. म्हजे सस सांबार तुका समर्पिता. म्हजे काम तुका अर्पिता. म्हजे बिझनेस तुका अर्पिता. कसल्या प्रोसिजराक हांव वेट करनासा तें तुका अर्पिता. कामाक इंटरव्यू कोसोंक आसा तुका हांव अर्पिता. कित्याक तुवें सांगलां तुजेर विश्वास दवरल्यार सय हर की म्हाका बरें जाता म्हणून. हांव ते आज विश्वास करता सोम्या. म्हज्या जिवितान खंडीत जावन बरें जाता म्हणून. ते जेजूक आमी आमच्या मायकान म्यूट करून व्हडा तळ्यान स्तुती करया. स्तुती करता आसतना आमी टांग्साचे गिफ्ट आसा जाल्यार त्या टांग्साच्या गिफ्टांनी द्वारे स्तुती करया. जेजू स्तुती करतना
सर्ग संसार अंतरळी असले सकड आंजी दूध संगता मिळून आमची संगता ताची स्तुती करतात. हालेलुया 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 हालेलुया. सर स्तुती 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 तुका जेजू स्तुती तुका जेजू स्तुती तुका जेजू अरगान तुका जेजू अरगान तुका जेजू अरगान तुका जेजू अरगान तुका जेजू हबलाक तुका जेजू हबलाक तुका जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया ओढतळ्या स्तुती करूया. त्या जेजू स्तुती करत असताना आमच्या जीवितात बसले हर एक अडखळ हर एक रीतीचे कष्ट हर एक रीतीचे दुःख सकडी जाऊन जेजू आमका सुटका दितलो. हालेलुया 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 हालेलुया. सर माननी होगलाब तुका जेजू सर माननी होगलाब तुका जेजू हालेलुया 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 Jesus, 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 Jesus. Jesus, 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 स्तुति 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 तुका स्तुति तुका स्तुति तुका स्तुति तुका स्तुति तुका. Psalm 37 वर्ष 7 सर्वेस्परा मुखार शांत राव आणि ताचेर भरवसो दवर. सर्वेस्परा मुखार शांत राव आणि ताचेर भरवसो दवर. ताचेर विश्वास दवर आणि तो सगळे करतलो. या पहिल्या कणात आम्ही समर्पण देऊन मागे आमचे कुटुंबाचे जेजूचे आशीर्वादा मागे कुटुंबात असल्या हर एका संध्याक जेजू आशीर्वादित कर. तुझ्या कृपेन भर तुझ्या दयेन भर. कुटुंबात विंगड रीतीची प्रॉब्लेम्स असतात जेजू तुका कळीत असा. तुझ्या कुर्साच्या मुळात आम्ही अर्पिता जेजू. आयच्या दिसा सकाळी तुवें आमकां आज ह्या कुटुंबा संगता मेळून तुझी स्तुती करून फोव केला जेजू. आज तुझी बेसांवां आमच्या वडिलांचेर व्हर आमच्या भुरग्यांचेर व्हर समार्यात व्हर. कितेंच उणेपण आसा जाल्यार तुझ्या पवित्र नांवान ते सकडी समाजावन दी म्हणून मागता. सस्नाच्या बाबा हांव तुका भेटयता तुझ्या आमच्या सुन्या आणि सुंदरा क्रिस्ताची कूड आणि जगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरीकपणापासून. Psalm 29 verse 11 आम्ही 3 पावटी रिपीट करूया. Psalm 29 verse 11 सर्वेस्वर आपल्या पदचे सकत देतलो. सर्वेस्वर आपल्या पदचेर शांतीचो आशीर्वाद करतलो. Psalm 29 verse 11 सर्वेस्वर आपल्या पदचेर सकत देतलो. सर्वेस्वर आपल्या पदचेर शांतीचो आशीर्वाद करतलो. Psalm 29 verse 11 सर्वेस्वर आपल्या पदचेर सकत देतलो. सर्वेस्वर आपल्या पदचेर शांतीचो आशीर्वाद करतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मरेफात आमची सगळ्या संसाराची काकत कर रे बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. तसनाच्या बापा हा तुका बेटा तुझ्या ती मगच्या पुत्राची आमच्या सुम्यान सुरंदरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत अथमोनी देख म्हण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परीपणापासून ह्या दुसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. आमचे हर एक कष्ट फायनान्शियल इश्यूज जेजूक समर्पण दिवया. कामारे प्रॉब्लेम असं जाल्यार जेजू कडेन सांगया. आमच्या कामाच्या बॉसा पासत मागया, कंपनी पासत मागया. कोण आमकां कश्ट दितात कामा कडेन तांच्या पासत आमी मागया. जेजूची आशीर्वादां तांचे देव नेऊन दिव. मागया आमी आज जी कोण इंटरव्यू येतात जेजू तूं तांच्या सांगाता रावून जे कितें तांणी इंटरव्यू हुसार जाय ते तूं तांकां उगडापें कर, जाणवाय दी जेजू. आज जी कोण मेडिकल फिटनेस करूंक येतात तांच्या पासत मागया. मेडिकलान फेल जाल्यार विजा हातांत आसा, पयशांचो अभाव आसा, PCC क्लियर जावंक ना आनी इतर जेजूक अर्पिया. जेजू कळीत आसलो, जेजू हर एक जाण आसलो, जेजू आपल्या भुरग्याक कितें बरें म्हणून कळीत आसा तें तूं आपल्या भुरग्याक दिता. मागया आमी आज जी कोण कोर्ट केस प्रॉपर्टी इश्यूज आसा तांच्या पासून बेश्टेच अपराध घालून तांचेर केस घालून आज स्पॉन्सरांनी तांचेर केस घालून तांकां कश्ट दितात. जांकां एब्सकॉंडिंग केस घाल्या, रेसिडेन्सी ना, हातांत काम ना, कोणूच ना, कोणी डिप्रेशनाक गेल्या तांच्या पासून आमी ह्या घडये मागया. जेजू तांचे दया दाखय आनी तुज्या कृपेन तूं तांकां भर. हे उतर आमी आतां 3 फावटी रिपीट करया. आयजाया 54 वर्स 17 सुफल जावचे ना. तुझ्या गुन्यांवकार करता ती हर एक जीव पडकेरे म्हण तूं रुजू करतली. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून गेले खंयचेच खातीर सुफल जावचे ना. तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीव पडकेरे म्हण रुजू करतली. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून गेले खंयचेच हात्यार सुफळ जावचे ना. तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीव पडकेरे म्हण रुजू करतली. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरीपात
आमची आणि सगळ्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या आमची संसाराची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या संसाराची काकूत कर बापा. कृष्णाच्या बाप्पा कृष्णाच्या बाप्पा हांव तुका भेटयता जातीच्या तंत्री आमच्या सुमी आणि सुरंदरा जेसू ख्रिस्त उडाली उडानी किरकतत्व आणि देव आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपणापासून ह्या तिसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. आज आमच्या जिवितांत विंगड विंगड रीतीचे प्रॉब्लेम्स आसात. भुरगीं घडये घडये शीक पडतात जांग पुरो भुरगीं पयस आसात. कितें करतात कशें आसात म्हणले खंत वखदां जावं पुरो. आज त्या भुरग्यांक आमी जेजू कडेन अर्पया. जेजूच्या हातांनी तीं आसात. जेजू तांकां सांबाळून व्हरता. जेजू तांचे सांगाता तांच्या ती मेटां काडटना जेजू तांच्या सांगाता आपली मेटां हाडून आसा. जेजू तांकां हर एक घडी राखून आसा. आपल्या दुतांक ताणें तांच्या सांगाता धाडलां तांची राखण करूं. जेजू तांणी जे कितें ती करतात बरें या वायट म्हणली समजून दिवंक जेजून ताच्या दुतांक धाडलां. आज त्या भुरग्यांक आमी समर्पया. कोणी वायट जालीं आसा जाल्यार तांच्या पासून आमी मागया. तुज्या दैवीक काकुळतीन दैवीक मोगान तुजे शिंपाटी हाड जेजू तांकां. ती कितें करतात म्हणल्यार तांकां कळीत ना जेजू. वायट इश्टागतीन ती सांपडल्यान जेजू. आमाल पियोनेर आसात. ड्रग्सार ती सांपडल्यान. ह्या भुरग्यांक तूं फाटी हाड जेजू तुज्या हिंडाक. आज आमच्या घरांनी देव कोणी उपसोमच्या पासून जेजू कडेन मागया. आमची भुरगीं देवाची सुवार्ता परगट करच्या कामात चड आनी चड वचून दीत. चड आनी चड वेळ जेजू सरशीन ती करसून दीत म्हण मागया. असा 12 जण मिसाक वचनात. पवित्र सभेंत विंगड गेल्यात. पवित्र सभेक जेजू दूर जातात. मोरयेक पेणतात. तांची काकुळट कर जेजू. तांची काकुळट कर जेजू. आज जी कोण लाईफ पार्टनराक सोदून आसात बरें कामाक ती सोदून आसात. सबार उदें पातावन ती सैरीक जाय म्हणून सोदून सोदून तोकोन गेल्यान. आज काजारच नाका म्हूण ती बसल्यान. तांच्या पासून आमी मागया. सगळी गरजो जेजूक समर्पया. जे कितें उणेपण आसा ते सगळी जेजूच्या कुर्सा मुळार अर्पून हे उतर आमी आतां 3 फावटी रिपीट करया. साम 142 वर्स 7. वनखणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलों. हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. साम 142 वर्स 7. वनखणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. साम 142 वर्स 7. वनखणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात
आमची आणि सगळ्या संसाराची गाफत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर पात. आमची आणि सगळ्या संसाराची गाफत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर पात. आमची आणि सगळ्या संसाराची गाफत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर पात. आमची आणि सगळ्या संसाराची गाफत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर पात. आमची आणि सगळ्या संसाराची गाफत कर बापा. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या तुझ्या मोगाच्या पुताची आमच्या सम्या सोडवणारा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपणा बसव. मागे आम्ही विंगड रितीच्या पिढ्येंत वळवळच्या आमच्या भाव बहिण्यापासून मरणाच्या तणीर आसात, आयसीयूंत आसात, NICUंत आसात, व्हेंटिलेटरार आसात, आस्पत्र्यांनी एडमिट जाल्यान आमच्या पासत आमी प्रत्येक रितीन मागे ह्या घडये जेजूच्या गणित का कोळतू जेजूचे दैवीक अमोलीक रगत तांचे सरशीन वचून पावोन दी आनी तांची पिडा गुण करून दी. जेजूचो उजवो हात तांचेर पडून दी आनी तांकां राखून व्हरून दी. तांच्या पिडेतावन तांकां मुक्त करून दी म्हूण मागया कॅन्सरांत वळवळच्या आमच्या मोगांच्या पासून सबाळ जाण आमकां कळीत आसा तांची आमी नांवां उडासा काडया. जेजू तुजी काकूळ दिश्ट ह्या भावंडांचेर घाल जेजू. कॅन्सरान ती वळवळतात, विंगड रितीचे कॅन्सर आजकाल आमकां आयकूंक मेळटा. जेजू तुजेरच आमी पातयेता हांव जेजू. कॅन्सर म्हणल्यार पिडे वखद तूं सोदून दी जेजू आनी ह्या कॅन्सरांत आसच्या हर एकल्याची सुटका लाभय जेजू. मागया आमी विंगड रितीन आज कश्टातात कुडीची पिडा जांग पुरो मायग्रेन हेडेक दोळ्यांची दूख कान दूख सायनस घडये शेळ ताप व्हायरल ताप स्टमक एक व्हेरिकोसिस प्रॉब्लेम शिरांची अस्कत काय मानसिक पिडा हार्ट अटॅक जाला जावं पुरो काळजांत होल आसा मुळात जावं पुरो डॉक्टरांनी ह्या सर्जरी करूंक सांगला. कोणाची सर्जरी आसा तांच्या पासून मागया. गँग्रेन जाला डायबिटीस हाय जावं प्रेशर हाय जावं कसल्याय सायड इफेक्टीक बरी जाल्या स्ट्रोक जाला आज कुटुंबां सांबाळूंक कोणूच ना जाला. ल्हान भुरगीं शीक पडतात, ल्हान भुरग्यांक सयत हार्ट अटॅक जाता. जेजू बेनमोत पाव जेजू. आज थोडी भुरगीं ऑटिझम हायपर एक्टिव्ह म्हणल्यार कंडिशनर आसात तांच्या पासून मागया आमी ह्या घडये. मागे अनाथ आश्रमात आसच्या त्या ल्हान भुरग्यां पासून जेजू तांची काकुळट कर. आश्रमांनी आसच्या वडिलां पासून प्रायवंतां पासून मागया. उदर प्रायीक ती पावल्यान जेजू तांकां राखून व्हरून दी. तांच्या एकसूरपणान तांचो आसरो जावं दी म्हूण मागया. आनी हे आतां उतर आमी रिपीट करया. Psalm 55 verse 22 तुझे वजे सर्वस्वराचे सोड आणि तो तुका सांभाळटलो प्रामाणिक प्रामाणिक मनशांक केदींच दंडाळूंक दिवचो ना. Psalm 55 22 तुझे वजे सर्वस्वराचे सोड आणि तो तुका सांभाळटलो प्रामाणिक मनशांक केदींच दंडाळूंक दिवचो ना. Psalm 55 verse 22 तुझे वजे सर्वस्वराचे सोड आणि तो तुका सांभाळटलो प्रामाणिक मनशांक केदींच दंडाळूंक दिवचो ना. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात
आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपाद, आमच्या सगळ्या संसाराची ताकदकार बाप्पा, तसनाच्या बापा हांव तुका तुझ्या तिमुखाच्या पुताची आमच्या सम्या आणि सुरंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मानी देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णापासून त्या क्रियेच्या कणात आम्ही साध्य जाता जाल्यार आमचो उस्वात वयर उबारया प्रत्येक रितीन आम्ही मागया आता हर एका पिटिशना पासून युट्यूबर सवार जण तुम्ही जॉईन जाल्यात आज जेजू कडे आम्ही मागया जेजू कळीत आसा तांच्यो गरजो फियोना त्या दुवे पासून ती मागते आसा तिच्या दुवेची जेजू काकुळत दाखय रोजी डिसोजा तिच्या दोळ्यांच्या दिश्टी पासून आणि डायबिटीस आणि लेग पेन आता गुण करच्या पासून जेजू कडे मागता तिच्या पासून आम्ही मागया डेनिका जीवन तिच्या सर गरजां पासून आम्ही मागया हर एका पिडेत जावन जेजू तांकां तिच्या कुटुंबा राखून व्हरून दी म्हणून रोजी डिसोजा तिच्या ग्रँड डॉटरा पासून मागता आसा एक बरें काम ताका दुबयन दाखोवन दिवन दी रोजी डिसोजा ऍडवोकेट बेन्नी पासून मागते आसा तांची कितें ती केस आसा कोर्टान जेजूच्या नांवान थंयसर तांकां नीत लाभोवन दिवन दी म्हणून मागया फियोनेच्या हर एक गरजा पासून आमी मागया लेनी वेगस ती पर्सनली मागता लाविटा आनी जेविटा पासून एक बरें प्रपोजल मेळच्या पासून जॉसलीन एक बरें काम भायल्या गांवांत मेळच्या पासून मागते आसा मेल्सी रॉड्रिगस एक बऱ्या कामा पासून ती मागते आसा तिच्या भावा पासून तिच्या भावाच्या हातार नी पेन येता ताका सुटका मेळच्या पासून ती मागते आसा मागया तांच्या पासून तिच्या आवय पासून ती मागते आसा जे कितें तिच्या आवयक उणेपण आसा जेजूच्या पवित्र नांवान तिका सुटका मेळोव दी म्हणून मागया एसेन्सा डायस तिच्या आवयच्या पांयांक आसची ती दूख जेजू मागते जेजू गुण कर म्हणून मागया मेल्सी रॉड्रिगस तिच्या कुटुंबाक ती समर्पिता जेजूच्या पांयांत तळा मागया रॉल्फ रेनर मॅनेजर्स तिच्या सर गरजां पासून मागया प्रिमा फेर्नांडीस तिच्या नेफ्यू एक फॉल्स एलिगेशनांत आनी लॉन आरती आसात तांकां सांपयला जेजू तुजी काकुळट दाखय जेजू तुजो मोग तांचे देवय जेजू हे लॉन फारीक करूंक गरज आसची कुरपातून दी आनी जे कितें फॉल्स एलिगेशन त्या भावाचेर घाला जेजू तुज्या पवित्र नांवान तांकां सुटका दी जेजू जुलिया मास्कारेनस तिचे सर इराद्यां पासून मागया प्रशांत रेखो तिच्या सर गरजां पासून मागया जुलियट डिसोजा
सर गरजांपासून आम्ही मागया घडये मागया आम्ही सर्वांच्या गरजांपासून जे कितें आज मागूंक सांगला जेसन बरें काम ताका फावो जावं दी म्हणून प्रत्येक रितीन मागया आम्ही भाव हेनरी पासून हर एक अडखळ तावन जेसू तूं ताका सुटका दी जेसू जे कितें ब्लॉकेज आसा तुज्या पवित्र नांवान ते काण उडय जेसू आनी बेगीनच तूं तांकां नीट कर दी जेसू लाविटा तिका बरें काम जेसू तूं फावो कर रॉकी बोन मॅरो ट्रान्सप्लांट कंप्लिशनाक जे कितें ते कॉम्प्लिकेशन्स आसात जेसूच्या नांवान ह्या भावातावन ते पयस सरून जेसूच्या कुर्सा मुळांत वचून पडून जेसूच्या आमोनी रक्तान ताका ताचे ब्लड सेल्स इन्क्रीज जायचे ब्लड काउंट्स इन्क्रीज जायचे जेसूच्या नांवान ते ताका इन्क्रीज जावन दी पवित्र करून जेजू तूं ताका पवित्र कर नितळ कर तुज्या आमोनीक रक्तान ताचे हर एक घायते ताचे कितें ते कॅन्सर सेल्स आसात ते आमोनीक रक्तान ते गुण कर म्हणून मागता जेजू नॅन्सी डेसा तिच्या पासून मागया प्रत्येक रितीन तिच्या पुता पासून तिच्या पुताच्या गरजां पासून तिच्या बहिणीच्या ॲलिस तिच्या त्या दोळ्यांच्या दुखी पासून स्किन प्रॉब्लेम स्किन ॲलर्जी पासून फायनान्शियल गरजां पासून हे सगळी गरजो जेजूच्या पांयां तळ घालया जेजू कळीत आसा आज जेजू म्हणटा तुम्ही म्हजे धुवो आनी म्हजे पुतो म्हजी पूत तुम्ही म्हाका मोला दी जे कितें तुम्ही म्हजे लागीं मागतात खंडीत जावन हांव तुमकां ते फावो करतलो म्हजेर विश्वास दवरा म्हूण जेजून सांगला सगळी गरजो जेजू घाल्या आनी प्रत्येक रितीन मागया आमी ज्या कंट्रीन आमी रावता त्या कंट्री पासून राया पासून सर प्रायम मिनिस्टर सर सिब्बंदी पासून मागया आमी जेजूच्या पवित्र नांवान जे कितें ती करतात जेजूच्या पवित्र नांवान घडलेलें जावं दी म्हणून समर्पण दिवन हे उतर आमी रिपीट करया साम 119 वर्स 105 तुझे उतर म्हज्या पावलांक उजवाड तुजे वाटेचो साम 119 वर्स 105 तुझे उतर म्हज्या पावलांक दिवो उजवाड म्हजे वाटेचो साम 119 वर्स 105 तुझे उतर म्हज्या पावलांक दिवो उजवाड तुजे वाटेचो जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर हालेलुया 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 मार्गरेट डिसोजा रिस्टन मिल्बर्न हेनरी प्रतिष्ठा रीटा एंजेलिन डेरिल हायफोनस बाउबो
Jane, Anora, Benedicta, Andy, Jisha, Janisha, James, Cinderella, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Kishore, Vida, Lena, D'Souza, Lena, Melvin, Sharon, Sonal, Ledwin, Valerin, Sonal, Audlin, Nancy, Vita, Brinda, Rocky, Renvik, तुझ्या सकट भावांचे गरज तुझ्या पायांतळा तुझ्या सरशी जेसू आणण्यात तुझ्या बो पवित्र मलिक रक्तान जेसू ते बर जेसू नितळ निर्मळ कर जेसू हे मोगाणी माये आमचे माये जेसूच्या माये तुझ्या पुताकडे विनंती कर माये लहान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू Amen. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक आणि सदा सर्वत्र आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक आणि सदा सर्वत्र आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. आज ಸಂಜೆ 7:30 8:30 मुसर इंटरसेसरी मोर येमाये संगी कोणता द्वारी आम्ही मागतेल्या कोणाक हजर जाऊंक जाता दयेन हजर जाया आणि हेरांकी कळीत करा सेम लिंक असतले समिस्तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता. प्रेज द लॉर्ड.